भैया, अभी हमन सुने हन, ये फिल्म ह 15 करोड़ कमाए हे, त आप ला कइसे लागत हेवय? सबसे पहले तो जनता कमाए हे फिल्म ह, कि अतना मया दुलार दे हे। गाना वाना हो जाए एको ठन। गाना? तोर मन कइसे लागे राजा महल भीतरी मा, जाना जाना हे ना के। Thank you. अउ हमर सबले बढ़िया टीम सब्बो झन आए हवन, अब पूछन हमर चैनल के बारे में। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है छत्तीसगढ़िया सबले बढ़िया यूट्यूब चैनल में। और संगवारी हो, आप मन ला पता है कि आज जो भी छत्तीसगढ़ में कुछ भी होत हे, तो कहीं ना कहीं हमर यूट्यूबर भाई और न्यूज़ चैनल मन के हाथ है कि हमन ला एकजुट करके रखे है और यहाँ के खबर ला वहाँ तुरंत एकदम पल में बतात हे। तो एकर से हमन ला एकता के काय मिलथे रे? ठउर। ठउर मिलथे। तो संगवारी हो, बिल्कुल चैनल सब्सक्राइब करो, अइसने अइसने नया नया, ताज़ा ताज़ा खबर जाने बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस। अउ एमे हीरोइन कोन हे? कते में? इही गुइया। इदी में? संगवारी, गुइया में हीरोइन हावे हेमा शुक्ला। कई ठक वीडियो एल्बम में और कई ठक फिल्म में काम करे हे। अच्छा है, आप मन जोड़ी देखे बर मिलही आप मन ला। त एमे छत्तीसगढ़ के कोई, मतलब, अभी जो फिल्म आए रहिसे, ले शुरू होगे मया के कहानी, ओमे छत्तीसगढ़ के हीरोइन नहीं रहिसे, इल्सा घोष। त आप मन छत्तीसगढ़ के हमर बहिनी मन ला का ही करना चाहो? जी, मैं, हाँ, वाकई में मैं बोलना चाहता हूँ कि अभी देखत हूँ, जितना भी पिक्चर आथे, छत्तीसगढ़ी पिक्चर आथे, ओमे उड़ीसा के, बाहर के हीरोइन मन ह काम करत हे। कहीं ना कहीं कुछ ना कुछ कमी होही हमर छत्तीसगढ़ी बहिनी मन में, जेकर कारण से डायरेक्टर मन नहीं लेत होही, या फिर डायरेक्टर मन के खामी होही कि छत्तीसगढ़िया मन ला लेना नहीं चाहत होही। सीधा बात बोलत हूँ, लेकिन कूट कूट के हमर छत्तीसगढ़िया मन में, छत्तीसगढ़ी नोनी मन में पूरा टैलेंट भरे पड़े हे। तो एक बार बिल्कुल मैं डायरेक्टर, प्रोड्यूसर और जितना भी फिल्म के निर्माता हावे, ओमन ला मैं, हाँ, निवेदन करना चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ी जो बहिनी मन हावे, जिकर ऊपर कला हावे, ओमन ला बिल्कुल एक बार मौका दो, है कि नहीं? हाँ। सर, यही आग्रह है आप सब झन से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आए हवन अमलेश भैया से मुलाकात करे बर, जेला आप मन जानत हवव, छत्तीसगढ़ के ऐसे हीरो हरे जेहा अभी नाम कमावत हेवय, सीजी कॉमेडियन के नाम से जाने जाथे। चलो पूछथन भैया से, कैसे लागत हे फिल्म चलत त? सबसे पहले आप सबो कोई ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और दीदी कहात हे कि फिल्म कैसे लगत हे करके, चलत हे त बहुत ज़्यादा अच्छा लगत हे कि आप मन ह अतना मया दुलार देत हो कि जो यूट्यूब में, टिकटॉक में वीडियो हंसात गुदगुदात रहे ना, जो फिल्म के रूप में आगे आप सबो के मेहरबानी से बड़े पर्दा में आगे हन, तो मोरो बहुत खुशी के बात है। तो आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद, गाड़ा गाड़ा जोहार। भैया, अभी हमन सुने हन, ये फिल्म ह 15 करोड़ कमाए हे, त आप ला कैसे लागत हेवय? सबसे पहले तो जनता कमाए हे फिल्म ह, कि अतना मया दुलार दे हे। पैसा तो कभी ना कभी कमा लिही आदमी कहीं भी, लेकिन दिल में बसना, फिल्म ल बहुत ज़्यादा पसंद करत हे, ओकर गाना मन में झूमत हे, नाचत हे, सब करत हे, तो ये ज़्यादा मायने रखथे। तो पैसा तो कमाबे करही अब, है नहीं? और अच्छा लगिस कि छत्तीसगढ़ी फिल्म ला अतना ज़्यादा कमाई मिलत हे, जो कम बजट के बनाथन हमन पिक्चर और अतना आगे बढ़ात हे हमर बोली भाखा ला। तो आप सबो झन के आशीर्वाद हरे, आप सबो झन के मया दुलार हे। इसने हमेशा सब पिक्चर बनाए रहू, हर जो भी छत्तीसगढ़ी पिक्चर हे, तेला देत रहू। छत्तीसगढ़ में इसे फिल्म आए हेवय, जे अतना नाम कमाए हेवय, और जो सबसे पहला फिल्म हरे, जो 15 करोड़ कमाए हे, तो आप मन ला का कहना है जनता से? ऐसी बात नहीं कि पहली पिक्चर हरे करके, अब बहुत से पिक्चर आ गए हैं और समय के साथ साथ पैसा के ओकर वैल्यू भी बढ़त रथे। सतीश सर ह निर्देशक हरे और बहुत कई ज़माना से भी फिल्म बनात आत हे। और लेकिन लॉकडाउन के बाद अगर फिल्म के नज़रिया से देखे जाए तो फिर कहीं ना कहीं डाउन हो गए रहिस हे। हंस झन पगली एकदम ब्लॉकबस्टर रहिस हे, सुपरहिट रहिस हे, ओकर बाद एको ठो नहीं आत रहिस हे। और सतीश जैन सर के ओकर रिकॉर्ड ला खुद ही तोड़थे, तो ये फिल्म भी वैसने करे हे। और बस। जनता से का अपील करना चाहत हो? मैं जनता से अपील करना चाहूँ कि हमर जब भी बोली भाखा के फिल्म ही, हमर इंडस्ट्री अभी ग्रोथ करत हे धीरे धीरे, अइसने धीरे धीरे छत्तीसगढ़ से बाहर जाही, फिर अभी लगे हे फिल्म, अलग अलग राज्य में भी लगे हे करके सुनाई में आए, तो बहुत खुशी के बात है और गर्व के बात है कि हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के फिल्म अलग राज्य में लगत हे। मैं तो चाहता हूँ पूरा देश में लगे, विदेश तक तो नहीं जाऊँ अभी, फिलहाल देश तक चल देते बहुत बड़ी बात हरे। तो अइसने अगर मया दुलार देत रहू तो पूरा देश तक जात रही। तो जब भी कोई भी फिल्म आई छत्तीसगढ़ी हमर बोली भाखा के, तो आप मन सपोर्ट करू। और सबो तन बगराए के कोशिश करहूँ। अउ मैं सुने हूँ गुइयां करके एक फिल्म आवत हे, जेमा आप मन काम करत हो। बिल्कुल, अभी गुइयां करके फिल्म आवत हे, जेमे मैं, हाँ, लीड रोल के फिर काम करत हूँ एक ठो। तो थोड़ा यूनिक स्टोरी है, अलग हवे, मोर कैरेक्टर से हट के हवे। तो देखथन कि मैं कहाँ तक साझा कर पाहूँ कि मोर कैरेक्टर कतना पन हे और स्टोरी लाइन कैसे हे करके। तो बहुत जल्दी दिसंबर में आने वाला है फिल्म, अभी डेट अनाउंस नहीं होए हे। जुड़े रहो न्यूज़ में, तो फिर आप मन ला बिल्कुल मिल जाही। और मैं चाहूँ कि जब भी गुइयां पिक्चर आही तो आप मन हा भरपूर मया दुलार दो, आशा करता हूँ आप सब झन से। शूटिंग चालू होगे कि अभी भी चलत हे? नहीं, कुछ 5 परसेंट शूट बचे हे बस, 5 भी नहीं, एकदम कम हे, एक सीन बस बचे हे और एक दो ठो गाना बचे हे बस। गाना एको ठन रिलीज होए कि नहीं अभी? नहीं, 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 अभी तो तीन चार गाना शूट होए हे, तीन एक ठो और दो तीन ठो बचे बस। अउ एमे हीरोइन कोन हे? कते में? यही गुइयां। इदी में? संगवारी, गुइयां में हीरोइन हावे हेमा शुक्ला। कई ठक वीडियो एल्बम में और कई ठक फिल्म में काम करे हे। अच्छा है, आप मन जोड़ी देखे बर मिलही आप मन ला। त एमे छत्तीसगढ़ के कोई, मतलब, अभी जो फिल्म आए रहिस हे, ले शुरू होगे मया के कहानी, ओमे छत्तीसगढ़ के हीरोइन नहीं रहिस हे, इल्सा घोष। त आप मन छत्तीसगढ़ के हमर बहिनी मन ला का ही करना चाहू? जी, मैं, हाँ, वाकई में मैं बोलना चाहता हूँ कि अभी देखत हूँ, जितना भी पिक्चर आथे, छत्तीसगढ़ी पिक्चर आथे, ओमे उड़ीसा के, बाहर के हीरोइन मन ह काम करत हे। कहीं ना कहीं कुछ ना कुछ कमी होही हमर छत्तीसगढ़ी बहिनी मन में, जेकर कारण से डायरेक्टर मन नहीं लेत होही, या फिर डायरेक्टर मन के खामी होही कि छत्तीसगढ़िया मन ला लेना नहीं चाहत होही। सीधा बात बोलत हूँ, लेकिन कूट कूट के हमर छत्तीसगढ़िया मन में, छत्तीसगढ़ी नोनी मन में पूरा टैलेंट भरे पड़े हे। तो एक बार बिल्कुल मैं डायरेक्टर, प्रोड्यूसर और जितना भी फिल्म के निर्माता हवे, ओमन ला मैं, हाँ, निवेदन करना चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ी जो बहिनी मन हवे, जिकर ऊपर कला हवे, ओमन ला बिल्कुल एक बार मौका दो, है कि नहीं? हाँ। सर, यही आग्रह है आप सब झन से। शूटिंग के दौरान आप मन कॉमेडी वीडियो दे पात हो कि नहीं अपन चैनल में? अभी थोड़ा से लेट होत रहिस, काबर फिल्म के गेटअप अलग होथे और मोर भैरा काका सबो परिवार के गेटअप अलग होथे, तो ज़्यादातर नहीं होत रहिस हे। लेकिन अभी मैं फिलहाल तो ज़्यादा फिल्म नहीं करत हूँ, एकदम कम फिल्म ही, लेकिन वीडियो ज़्यादा ही मोर, तो बहुत जल्दी आही वीडियो। गुइयां के बाद अउ फिल्म है कि यही बस है अभी? गुइयां के बाद टीना टप्पर आने वाला है, ओकर शूट स्टार्ट नहीं होए है अभी। जेकर मुहूर्त बहुत पहले के हो रहिस, सबसे पहला पिक्चर होने वाला रहिस हे मोर, लेकिन सतीश सर के फिल्म में काम करे हों तो फिर, और फिर गुइयां करे हों तो जो प्रणव दादा बनात हे फिल्म टीना टप्पर, वो थोड़ा पीछे हो गए। लेकिन मैं आशा करूँ बहुत जल्दी आप मन ला देखे मिले टीना टप्पर। नामे अजीब है तो फिर कामे अजीब रहे ओमे। पैरा काका के एको ठन अउ। पैरा का होगे तुम्हार? जर गे? अभी पानी बरसात होथे तो कहाँ के जरी नहीं जरे वहाँ। गाना वाना होता है एको ठन। गाना? तोर मन कैसे लागे राजा महल भीतरी मा, जाना जाना है ना के। Thank you. देख सकता संगवारी, हमर भैया ला बहुत मया दुलार देवो फिल्म मा। चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, भैया से मुलाकात होगे, अउ हमर सबले बढ़िया टीम सब्बो झन आए हवन। त चलो, भैया से मुलाकात होगे, अब पूछन हमर चैनल के बारे में। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है छत्तीसगढ़िया सबले बढ़िया यूट्यूब चैनल में। और संगवारी हो, आप मन ला पता है कि आज जो भी छत्तीसगढ़ में कुछ भी होत हे, तो कहीं ना कहीं हमर यूट्यूबर भाई और न्यूज़ चैनल मन के हाथ है कि हमन ला एकजुट करके रखे है और यहाँ के खबर ला वहाँ तुरंत एकदम पल में बतात हे। तो एकर से हमन ला एकता के काय मिलथे रे? ठउर। ठउर मिलथे। तो संगवारी हो, बिल्कुल चैनल सब्सक्राइब करो, ऐसने ऐसने नया नया, ताज़ा ताज़ा खबर जाने बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।